मैं अपनी एक कमजोरी आपके बीच रख दूं। मैंने रामचरित मानस जब भी पढ़ा है, गणितात्मक ढंग से नहीं पढ़ा है। मैं केवल संकेतात्मक ढंग से रामचरित मानस पढ़ा हूं। इसलिए मैं जब ढेर सारे पंक्तियों को बोलता हूं तो उनका क्रमांक और उनका पृष्ठ क्रमांक मुझे बिल्कुल ज्ञात नहीं है। नहीं, कभी भी पूछोगे तो उस मामले में मैं एक भी प्रसंगों का दोहा क्रमांक और पृष्ठ क्रमांक से वाकिफ नहीं हूँ। और ये हमारी कमजोरी है, आपके बीच रख दिए भाई। हाँ, हाँ। ये सुंदरकांड के अब चर्चा चलत हे। जी, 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 हाँ, कोशिश करेंगे, बिल्कुल, बिल्कुल। जी, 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 हाँ, हाँ। तो कपि कर हृदय विचारि, हैं? 12 नंबर ना? सोरठा 12 नंबर। कपि कर हृदय विचार दीन्ह मुद्रिका डारि तब, जनु अशोक अंगार दीन्ह हरषि उठि कर गहेउ। कपि कर हृदय विचार। वैसे हमन ला कोनो भी काम करना है तो सबसे पहले विचार करके ही काम करना चाहिए, एकाएक काम नहीं करना चाहिए। नहीं। बचपन में जब हम प्राथमिक शाला में रहेन, एक ठी पंक्ति पढ़त रहेन, वो पंक्ति है, बिना विचारे जो करे, सो पाछे पछताए, काम बिगाड़े आपनो, जग में होत, गिरधर के कुंडली है। जग में होत हसाय, चित्त में चैन न पावे, खान पान सम्मान राग रंग मनहि न भावे। फिर कह गिरधर कबिराय, सुनो जी ठाकुर मन के, और खटकत है जिय माहि किए जो बिना विचारे। नहीं, विचार के काम करना चाहिए, लेकिन अतको नहीं करना चाहिए कि केवल हम विचारे करन और काम मत करन। नहीं, केवल विचार से ही काम नहीं बनेगा, विचार करने के बाद उस काम को भी गति दो। जैसे एकर पहली कांड है किष्किंधा कांड। किष्किंधा कांड ला विचार के ही कांड माने गे। अब विचार काबर? सुग्रीव कना भगवान राम आथे, तो सुग्रीव कथे, महाराज, सीता ल खोजे बर आए हो ना? हाँ, बोले, आए हैं। तो सीता जी ल मैं देखे हूँ। अच्छा, ते देखे हच? बोले, कहाँ देखे हच? तो सुग्रीव कथे, गगन पंथ देखी मय जाता, परबस परी बहुत बिल हमहि देखि दीन्हेउँ पट डारी। आकाश मार्ग से रोवत बिलखत जात रहिस बहुपुरी ह। हेलीकॉप्टर में जात रहिस हे। रावण ओम पायलट रहिस हे। और हेलीकॉप्टर में जात रहिस रोवत बिलखत। गगन पंथ देखी मैं जाता, परबस परी। दूसरे के अधीन थी वो, बहुत बिलपाता, बहुत सुसक सुसक के रोवत रहिस हे। वैसे रोए के बहुत अकन क्वालिटी है, है नहीं? हाँ, ये नौ दुर्गा मन ज्यादा जानही ओकर विषय। कब फुसुर फुसुर रोना, कब सुसुक सुसक के रोना, फफक फफक के रोना, फिर आखिरी में बम फार के रोना। नहीं, नहीं। तो रोए के जहाँ बात आथे, तुमन लगा ले करहू अलग अलग। ओकर बारे में विस्तार करे के जरूरत नहीं है। तो परबस परी बहुत बिलपाता, बहुत तरह से विलाप कर सीता जी जात रहिस हे। नहीं, राम राम हा राम पुकारी, हमहि देखि दीन्हेउँ पट डारी। हमन ल देखिस ना, तो वस्त्र वो आभूषण ल वो गिरइस, सहयोग के अपेक्षा लेके। नहीं, कहीं न कहीं एमन मोर मदद करही कहिके। अउ ये वस्त्र वो आभूषण मैं अभी भी रखे हूँ, और चाहो तो आप देख सकत हो। भगवान ल दिस, मागा राम तुरतहि दीन्हा, पट उर लाई सोच अति कीन्हा। वस्त्र ला हृदय में लगा करके भगवान राम सीता के लिए सोच करिस। राम जी ला अइसना अवस्था में देखिस तो लक्ष्मण जी किहिस कि थोड़ा से बूता महूँ ल कर ले जाए किहिस। है नहीं? सुग्रीव ल बलाथे इति आके के। ये मेरा, मैं तो ये पूछना चाहत हूँ जी कि वो बिचारी रोवत रोवत कपड़ा लत्ता ला, गहना ल गिराइस हे, तोला मदद करही कहिके। त ते का करेच किहिस? कहीं मदद करेच? नहीं। त वो कहिथे, "मैं कहीं मदद नहीं कर पाए।" त बोले, "काबर नहीं कर पाएच?" त मैं फ्री नहीं रहेंव किहिस। अच्छा, ते फ्री नहीं रहे त का बूता करत रहे? तो बैठी रहेंव मैं करत विचारा, मैं विचार करत रहेंव, अइसे किहिस। नहीं तो ऐसा विचार का हमारे जीवन में कोई महत्व है क्या? एक असहाय और निर्बल नारी का अपहरण हो जाए। सीता जी यहाँ पर संस्कृति के रूप में है। मान लो हमारी संस्कृति का अपहरण पाश्चात्य के देशों के द्वारा हो रहा है और हम केवल और केवल विचार कर रहे हैं, ये कहाँ तक सत्य है? और आज यही हो रहा है। जितनी पाश्चात्य की संस्कृति है, वो भारतवर्ष में या भारत की संस्कृति को निगल रही है और हम केवल और केवल मात्र विचार कर रहे हैं। नहीं तो बैठी रहेंव मैं करत विचारा, इतना केवल और केवल विचार मत करो, विचार को आगे गति दो। फिर आगे की बात, लंका कांड। लंका कांड do or die का कांड है, करो या मरो, लेकिन विचार मत करो। एमा का विचार करना जी? ऐसे वाले बात है। वहाँ विचार होता ही नहीं। बैठक सकलाबे नहीं करे कोनो। यहाँ का बैठक करे के बात है? मार दिया जाए कि छोड़ दिया जाए वाले बात नहीं। एक बेर वहाँ बैठका होबे करिस, बैठका होइस, सब सकलाव भाई किहिस, सकलाइन। का मामला में बैठका रखे हो? अतेक दिन ले नहीं होत रहिस, तिहाँ नवा नवा नियम खोलत हो। ऐसे चर्चा करिस हे नहीं भाई। और यहाँ सकलाए के जरूरत नहीं है। सकलाए के पहली जेन मामला में सकलाना है, तेन सकला जाथे। नहीं, अरे भाई, सकलाओ मत, सीधा सकेल दो उसको। फिर बैठक करे के जरूरत नहीं है, सकेले के जरूरत नहीं। नहीं तो का मामला में बैठक करे हो किहिस? किहिस समुद्र में पुलिया बन गे और राम जी के बानर सेना मन ह इहाँ चल के आ गे, लंका के भुइयां म आ गे। अब हमला सोचे लगही, राम की सेना जो है बानर कटक लेकर के भगवान श्री राघवेंद्र सरकार जो है समुद्र में सेतु बना करके अपने सैन्य बल को लंका की भूमि में प्रविष्ट करा दिए। इसलिए बैठक करने के, विचार करने की जरूरत है। तो एक दू झन मन किहिन, अरे भैया, बड़ा विचित्र आदमी हो जी, एमा का बैठक करे के जरूरत है? नहीं, नर कपि भालू आहार हमारा, बेंदरा भलुआ अउ मनखे, एमन का ए? त एमन हमर खाना ए। अउ भोजन बर हम गिंजरत रहेन, भोजन हमला खोजत आवत हे, तो ओमा बैठक करे का जरूरत है? नहीं भाई, भोजन की तलाश में हम विचरण किया करते थे, आज भोजन हमें खोजते हुए आ रहा है। जितना पाओ खा जाओ किहिस, नहीं, जितना पाओ खा जाओ। नर कपि भालू आहार हमारा। दूसरइया बात यहू हे किहिस, जीतेउ सुरासुर तव भय नाई। देवता अउ राक्षस मन ला जीते हो त कोई डर नहीं रहिस। तो फिर नर बानर का लेखे माही, मनखे अउ बेंदरा कोन गिनती में हे? नहीं। अरे भाई, बैठक करना रहिस हे तो देवता ल जीते हो तब बैठक करते हो, सुरासुर, असुर ल जीतेन तब बैठक करतेन। लेकिन वो समय बैठक करे के आवश्यकता नहीं पड़ी, तो आज बैठक करे का जरूरत है? नर बानर का लेखे माही, अउ नर कपि भालू आहार हमारा, बेंदरा भलुआ अउ मनखे हमर भोजन है, एमा बैठक के जरूरत नहीं है। मैं एक बात बड़े पते के साथ आपसे निवेदन कर देना चाहूँ कि कहीं बात में आप प्रतिदिन विचार करो या ना करो, लेकिन हम क्या खाएं और कितना खाएं, इन पर जरूर विचार होना चाहिए। विचार सबसे ज्यादा इन्हीं पर होना चाहिए। और आज क्या खाएं और कितना खाएं, कब कब खाएं, इन पर जो नहीं विचार करता, उनका शरीर रुग्ण रहता है, रोगी रहता है। इसलिए सर्वाधिक विचार इन पर होनी चाहिए। तो लंका है कि जहां विचार नहीं होता, काम होता है। किष्किंधा है कि जिहां केवल विचार ही होता है, काम नहीं होता। लेकिन सुंदर कांड में जहां हनुमान जी हैं, प्रत्येक कार्य के पहले विचार करते हैं और विचार करके ही उस काम को क्रियान्वित करते हैं। विचार पहले और उसके बाद काम में गति दो। तो हनुमान जी यहां भी अशोक वाटिका में हैं। अशोक वाटिका कौन है? तो बोले, सीता जी अशोक वाटिका में हैं और हनुमान जी भी अशोक वाटिका में हैं। सीता जी अशोक वृक्ष के नीचे विरह कातर अवस्था में है। गोस्वामी जी लिखिन, सीता जी कौन अवस्था में है? तो कृश तन सीस जटा एक बेनी, जपत हृदय रघुपति गुण श्रेणी। कृश तन सीस जटा एक बेनी। कृश तन, शरीर कृशकाय हो गया है। जटा, मानो बाल उलझ करके जटा का रूप धारण करके एकमय हो गई है। इस प्रकार सीता विरह कातर अवस्था में अशोक वाटिका में है। और अशोक वाटिका में विरह कातर सीता के पास इही समय रावण घलाव आथे। रावण आथे त अकेला आथे का? बोले नहीं, संग नारी बहु किए बनावा, बहुत अकन अपन नारी मन ला ले करके। वैसे रामचरित मानस के पंक्ति के आधार में मैं ये कहि सकत हौं कि रावण ऐसे प्राणी है जौन ह रोज कन बिहावच करे, पर डे, पर डे। नहीं, कुंवारी नहीं मिले तो नारी ल भी बिहा करे। रामचरित मानस की पंक्तियां कहती है, नहीं, देव जच्छ गंधर्व नर किन्नर नाग कुमारी, यहाँ कुमारी है, और जीत बरी निज बाहु बर बहु सुंदर बर नारी। तो कुंवारी से भी बिहाव करे, नारी से भी बिहाव करे, नहीं। देव जच्छ गंधर्व नर किन्नर नाग कुमारी, ये सबसे विवाह किया था। त बहुत अकन ओकर नारी रहिस हे, नहीं? तो मैं ये कहौं कि अधिकांश दिन वो दूल्हे बने। पूज्यपाद रामकिंकर जी महाराज कहते हैं कि जनकपुर में जब धनुष यज्ञ होइस, धनुष यज्ञ होइस तो देश देशांतर के व्यक्ति शंकर जी के धनुष ल उठाए बर गिस, अउ उठाए बर गिस ना तो रावण घलो गिस। सीता ल मोला पानाच हे, तो चल उहें ल पा लेथंव कहिके। देखिस। तो एक एक राजा उठे, वो उठ करके चले इष्ट देवन सिर नाई, अपन इष्ट देव ला, अपन आराध्य देव ला प्रणाम निवेदित करके उठे कि महाराज देख, अतेक दिन ले तोला कहीं नहीं मांगे रहेन, नरियर फाटा, अगरबत्ती, मारन वाले मन मारन, सेत वाले मन सेत, सब पूजा करके तोला मनावत हन, फेर मांगे कहीं नहीं रहेन। आज हम मांगत हन, जरूरत पड़ गई। कालांतर तक के हमर कई पीढ़ी फेर तोर पूजा करही, आजेच बर हे याचना। तो बोले, का चाही? त किहिस, हम जावन ना, तो ये धनुष हमर से टूट जाए। जाएं, कोशिश करें, तमकि धरहिं धनु, खिसिया करके पूरा ताकत लगा करके धनुष ल उठावें, लेकिन धनुष नहीं उठे। तो फिर वापस आए, वापस आए तो फिर अपन आराध्य देव ला मनावें। किहिस महाराज, ख्याल रखे रहिबे। तो किहिस मोर आशीर्वाद से धनुष तोर से नहीं टूटिस। अहूकार स्मरण करथस जी, मोर अहूकार चेत करथस किहिस। तो नहीं टूटिस तो कोई बात नहीं, लेकिन एक बात ख्याल रखे रहिबे, वो मन अउ जात तिकर से नहीं टूटना चाहिए, नहीं, कम से कम मोर मरजाद तो बचे रही, नहीं। अब ओकर से टूट गे, मतलब ओकर ले कमजोर हे कि ककरो से जब नहीं टूटही, तो मैं डंके के चोट में कहि सकत हूँ कि धनुष टूटेच के लइक नहीं हे। नहीं भैया, टूटेच के लइक नहीं, लान के जबरन राजा मन ला फंसा दिस, ऐसे कि बोले जा सकत हे, है नहीं? तो रावण भी गिस, रावण देखिस ये स्थिति ला, तो रावण कथे, हो सकथे मैं भी जाऊं, और ये धनुष न उठे तो लोगों में मेरी ये जो साख बना हुआ है वो कम हो जाएगी। रावण करा ताकत तो है लेकिन ओतेक नहीं है कि नहीं, तो उससे पहले क्या किया जाए? तो बोले अपनी विवेक का इस्तेमाल कर लिया जाए, बुद्धि के इस्तेमाल कर लिया जाए। तो कथे लंका ले फोन आहे, एक झन दूत ल पकड़ के कथे कि वो जनक जी हैं क्या, अइसे कि पूछिस। त नहीं महाराज, वो तो घर डहर हे। किस ओला बलवा के ला अउ बताबे कि रावण आ हे, लेकिन चल चलो उहाँ हे, बिल्कुल घर जाए के ओकर, है नहीं, मुलाकात करहूँ, तहन मैं जाहूँ, अइसे कहाथे कि बता देबे। तो सीरध्वज राजा जनक को बुलाया गया। जनक जी अइस अउ आकर के किहिस कि मोला बलायो महाराज? किस बोले, हाँ बलायो। ये परन ल कोन रखे हे? मैं रखे हूँ। नहीं, प्रतिज्ञा क्या थी कि त्रिभुवन जय समेत वैदेही, धनुष को जो तोड़ेगा, काम एक करना है, इनाम दो रहेगा। क्या दो इनाम रहेगा? एक तो मेरी पुत्री को मैं उनके साथ विवाह कर दूंगा और दूसरा विश्व विजेता होने का प्रमाण पत्र उन्हें दूंगा। विश्व ही नहीं, त्रैलोक विजेता। ये तीनों लोकों में सर्वाधिक सामर्थ्य जिनके पास है, पुरुषार्थ जिनके पास है, ऐसा प्रमाण पत्र मैं जारी कर दूंगा उनके लिए। त्रिभुवन विजयी घोषित करूंगा उसको। तो काम एक करना है, इनाम दू ठी है। तो रावण किहिस, एक काम कर, अब मैं जउन आए तेन मन ला देखत हों ना, तो धनुष टोरइया कोनोच नहीं दिखत मोला। अउ ते फंस जबे, ते हा फंसते हच नहीं। अब मैं हा रहि के धनुष ले टोरते टोरे बर, लेकिन का करबे, उती ले फोन आगे, बुलावा आगे, मोला जाना जरूरी लंका। तो एक काम कर, तोरो काम बन जाए, मोरो काम बन जाए। का काम करे जाए? ये नोनी के भांवर ल मोर संग पार दे। अउ रहा सवाल धनुष के, त मैं तोर दमांद बन जाहूं। आवत जाते का दिन एकरो काम ला निपटा देबो। नहीं भाई, एकरो काम ला निपटा देबो। का बात के बात रहि जाही जी, तोर काम निपट जाही। अउ नहीं त मैं चल दूं ना, त कोनो नहीं टोरे, अइसे मोला दिखत हे। इंकर में का कुव्वत हे कि धनुष ला टोर दी? नहीं, आवत जात तोरो काम रहि जाही, मोरो काम बन जाही, सीता जी के भांवर ला पार दे। अइसे त किहिस, नहीं भाई, अइसन परन मैं नहीं करे हूं। अच्छा, त का परन करे हस? धनुष पहिली टूटना चाही, ओकर बाद बिहाव होही, अइसे कहे हूं। अच्छा, मैं महाराज हूं, ते जानथस, मैं पंडित हूं, अउ पंडित से पूछना रहिस एक भाखा। नहीं, अरे भाई, महाराज काबर बने हे? ये सब बात ला बताए बर बने हे। अरे मैं नहीं आ रहे हूं, तोर गुरु महाराज ले पूछ लेते कि कइसे कइसे परन करों। अउ तैं हा परन करके ना शास्त्र के मर्यादा ल खराब करत हस कि। अरे, त मोर प्रतिज्ञा के साथ शास्त्र के मर्यादा कहाँ विखंडित होत? त किहिस, एक काम कर, वो पंचांग ल ला किहिस। पंचांग मतलब ज्योतिष शास्त्र। ज्योतिष शास्त्र में 12 राशियां होती है, 12 राशि। अउ 12 राशि में पहली राशि का हे? मेष राशि। अउ 12वां राशि का हे? मीन राशि। मेष से मीन तक के उंगली लगा करके क्रमशः चलो, तो संभवतः, मैं परफेक्ट नहीं हे, कारण पंचांग मोर देखे के आदत नहीं। तो मेष से मीन के बीच में क्रमशः चलो, तो छठवें क्रम में शायद कन्या राशि आती है छठवें क्रम में, और उसके बाद के क्रम में धनु राशि आती है। त पंचांग कहाथे आदौ कन्या ततो धनु। पंचांग कथे पहिली नोनी अउ बाद में, अउ तें परन करथस तेमा पहिली धनुष अउ बाद में नोनी। झंझट हे कि नहीं? त मैं कथे अइसन झंझट में मत पर, ला भांवर पार दे, हम चलेन, फेर आबो ना, निपटा देबो एकरो काम। किहिस, कहीं होय महाराज, मैं धनुष टूटही तभे नोनी ल बिहा करहूं, अइसे किहिस। नहीं, ओकर बाद जब घर गिस ना, त मंदोदरी के सांझ कन के ड्यूटी रहे, रोज के उही बुता एकर। सांझ कन दुआरी में चौक पुरे, चाउर पिंवराए, कलश बनाए अउ ये सब ल धर के दुआरी में खड़े रहे, आवे ततका बेर। अउ चौक टिकतिस, आरती उतारतिस, पानी ओरछतिस, एक झन सउत ला अंदर करे। नहीं, अउ आज आइस, त एके झन आइस। अउ मंदोदरी देखथे, "अरे, ये त एके झन आवत हे।" त पूछथे, "कस हो?" किहिस। आज के भाषा होतिस त कस जी कितिस। नहीं, आज जी किथे, हे नहीं? अउ आज तो नता बदल गे भाई। जेठ के नता होही तेला भैया किही, जेठानी होही तेला दीदी किही, ससुर ला बाबूजी किही, सास ला माँ किही, पति ला। कहीं बदले हो का अभी? नहीं चेंज होय का? तो जो सूत्र बनाए हो वो गलत है। अरे भाई, जो नवा रिश्ता बनना रहिस, सब बर बनना रहिस कि नहीं? सबके ला अलग कर डरे। अउ पति ह उही के उही हे। नहीं भाई, तो ऐसा रिश्ता अधूरा है जहाँ तक मैं सोचता हूँ, प्रयास जारी हे, बनाही ए मन कुछ न कुछ। समय देबो, काबर नहीं देबो? ओकरे सेती झेलत हन, समय देत हन ना भाई। है नहीं? हाँ, कोई रिश्ता बनाही। हाँ, पहली पता चल जाए, हो का है ना, हो का है त पता चले, ये बहू ये की के, है नहीं? और जो नता के साथ बोल करके जब सामने आवे तो पता चले ये घर के बेटी की के। आज पता नहीं चले, क्योंकि सर पर पल्लू कब होती है, ये तो पता भी नहीं चलता। हाँ, अधिकांश समय मैं एक बात निवेदन करूँ, हमन नया संस्कार नहीं बनावन, कोई बात नहीं, लेकिन जो संस्कार हमला विरासत में मिले हे, वोला सुरक्षित और संरक्षित रख करके अपन आने वाला पीढ़ी ल दे सकन, समाज के ऊपर बहुत बड़े उपकार होही, समाज के ऊपर बहुत बड़े उपकार होही। एक नवीन संस्कार न बनाओ, जो बना हुआ संस्कार विरासत में मिला है, उसे बचा करके रखो। भाई, जे दिन बेटी के डोली उठथे विदाई के समय, घर के मन पूरा रोथे, परोसी मन रोथे, परिवार के मन पूरा रोथे। मैं तो ये कहता हूँ कि गांव मन में जा करके देखबे, पूरा गांव रोथे। अउ गांव जब रो करके तोला विदा करे हे, तो कम से कम विदा होए के बाद बेटी मन ला ये ध्यान रखना चाहिए कि जौन आँखी ले आंसू बहे हे, वो आँखी में, डोली में तोला जौन लिबास में, जौन सवांगा में बैठार के विदा करे हे, कम से कम ओकर जियत ले वो सवांगा में तैं दिखस। ये आंसू के ऊपर उपकार हो जाए। लेकिन का करबे, चार दिन बाद उही बेटी ससुराल ले मइके आथे अउ सूटकेस में धरा हे, तेन सूट ल निकालथे अउ सूट ले गली में निकल जाथे। होगे नहीं एकर रोवई के, आंसू बहई के, आय, ये बदला होगे कि नहीं होगे? कम से कम इन संस्कारों को बचा करके रखें। और रामचरित मानस हमें इन संस्कारों को बचा करके रखने के लिए, बना करके और सहेज करके रखने के लिए ही बनाई गई है। और इसीलिए हम इस मार्ग पर चलने के लिए उद्यत हो रहे हैं, ताकि हमारे जीवन में वो, आजकल सुनथे कम आदमी, देखथे ज़्यादा। नहीं भाई, सुनथे कम, देखथे ज़्यादा। और अच्छाई और बुराई तो सब में रहती है, लेकिन विनम्रतापूर्वक निवेदन कि कम से कम हम इस क्षेत्र में विचरण कर रहे हैं, घूम रहे हैं, तो लोगों के बीच हमारी बुराई न जा करके हमारी कुछ अच्छाई जानी चाहिए। हमारी माध्यम से लोगों को कहीं अच्छी चीज़ मिलनी चाहिए, तब हमारे जाने का उद्देश्य सार्थक है। मैं यही निवेदन करूंगा। बहरहाल, जिन बातों को मैं लेकर के जा रहा था, तो मंदोदरी वोला दरोठी में पूछिस रावण ला, "कस हो?" ऐसे कहिके, है नहीं? हाँ। अब आज के बर तो ये हो है, हास्य पुट के बात हो गए, लेकिन पहली सहज रहिस हे, है ना भाई? तो "कस हो?" किहिस, "काय हो गए?" तो किहिस, "आज तुमन नहीं लाए का?" ऐसे किहिस, है नहीं? किहिस, "काला?" किहिस, "अरे, तुम जनकपुर तो गए रहो ना, तो जनकपुर जा करके वो सीता जी ला नहीं लाए का?" ऐसे किहिस। "अच्छा, ठीक है।" अब देख, जब पति जब असफल होकर के घर लौटता है और पत्नी जब उससे प्रश्न करती है ना, तो पति कैसे जवाब देता है, हैं? "अच्छा, मतलब सब बात ला मैं तोला इहीच मेर बतावंव? नहीं, कोन आवत हे, कहाँ ले आवत हे, कोन परिस्थिति में आवत हे, हैं? को जनी पानी पिए कि नहीं पिए, खाना खाए हे त नहीं खाए हे, अब एला इहीच मेर जवाब चाहिए।" नहीं, वैसने किथे नहीं। तब एला इहीच मेर जवाब चाहिए। "ले चलो भाई, मैं नहीं पूछूं।" ले गे घर में, पानी कांजी दिस, नाश्ता उस्ता करिस, आध घंटा आराम कर लिस, फिर वही बात आ गई। "कस हो?" किहिस, "तो सीता जी ल नहीं लायो?" किहिस। "तो दिमाग खराब हे, मैं लाए बर गे रहेंव, खाली घूमे ल गे रहेंव, मैं पिकनिक में नहीं गे हूँ, लाए बर गे रहेंव।" "तो लायो काबर नहीं?" "अरे, वहाँ मोर से चाल चल दे रहिस ना।" "बोले, का चाल चल दे रहिस?" "धनुष टोरे के बात रख दे रहिस ना।" "अच्छा, तो तुमन धनुष ला नहीं टोर सके हो?" "तो दिमाग खराब हे, वो धनुष काकर हे तोला पता हे?" "नहीं, धनुष काकर हे?" अउ धनुष काकरो हे, धनुष टोरे के काम रहिस हे। अउ नहीं, मैं टोरतेंव ओला, धनुष शंकर जी के ना। अच्छा, त शंकर जी के त नहीं टूटे? टूटथे भई, शंकर जी कोन हे तेला ते नहीं जानस। शंकर जी मोर गुरु हे, अउ गुरु के चीज ला टोर देबे त पाप परथे नहीं, ए पाप परथे, त मैं पाप कमाए ल गे रहेंव, मैं आ गेंव अपन कस मुंह करे। नहीं, देख कैसी बात है। और आज भी हम जैसे बहुत सारे लोग यही करते हैं, उनकी आवाज को दबाने का प्रयास करते हैं ताकि हमारी कमजोरी उनके सामने न जाए। नहीं, ओकर आवाज दब गे बिचारे के, ले चलो कोई बात नहीं, है नहीं। अब ये बात कहीं न कहीं धीरे धीरे ना प्रचार होवत अंगद तक के पहुंच गे। अच्छा, ले ठीक हे, गुरु के चीज ए कहिके ते नहीं टोरे रहे। नहीं भाई, गुरु के चीज ए कहिके नहीं टोरे रहे। त सीता के दूसरा स्वयंवर होवत हे कहिस अंगद जी ह। सीता का दूसरा स्वयंवर। रावण किहिस, स्थान बताओ, कहाँ जाना है? कहीं नहीं जाना है, तोर दरबारे में होही। कहूँ जाए के जरूरत नहीं, कार खर्चा करबे। इहें होही। त ए दरी धनुष नहीं है, त काला उठाना है कि तोड़ना नहीं है, धनुष भी नहीं है और तोड़ना भी नहीं, केवल उठाना है। त बोले, काला उठाना है? त कहिस, अब कहाँ दुनिया के सामान खोजूं, मोर गोड़े ल उठाना है। नहीं, जो मम चरण सकसि सठ टारी, फिरहि राम सीता मैं, जो मम चरण सकसि सठ टारी। नहीं, अब अंगद जी अपना पैर रोप दिए, अउ पैर रोपिस ना, तेकर बाद एक एक करके योद्धा उठिन, एक एक करके योद्धा। लेकिन भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भाग, कोटि विघ्न ते संत कर, मन जिमि नीति न त्याग। भूमि न छाड़त कपि चरण। यहाँ फिर देहली दीपक है, दो तरह के अर्थ निकलते हैं। भूमि न छाड़त कपि चरण, अंगद जी के चरण ह जमीन ल नहीं छोड़त, या फिर जमीन अंगद जी के पैर को नहीं छोड़ रही है। काबर नहीं छोड़त हे जमीन ह अंगद जी के पैर ला? तेकर पीछे कारण ये है कि सीता जी धरती की पुत्री है और अंगद जी के पैर के ऊपर उनकी पुत्री दांव पर लगी है, इसलिए धरती मैया हा अंगद जी के पैर ला पकड़ के रखे। भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भाग, कोटि विघ्न तैं संत कर, मन जिमि नीति न त्याग। कोटि विघ्न तैं, जैसे करोड़ों विघ्न आए के बाद भी संत के मन हा नीति के परित्याग नहीं करे। आप शास्त्र में बहुत अकन बात सुने हो, राजा हरिश्चंद्र, बोरध्वज इत्यादि इत्यादि, प्रहलाद, जउन मन हा करोड़ों संकट आए के बाद धर्म के मार्ग के परित्याग नहीं करे। नहीं। तो फिर उठा आप कपि के पर चारे, फिर रावण खुदे उठिस, नहीं, अब ले कतेक हे तेला मैं उठा के देखत हूँ। तो फिर गहत चरण, गहत चरण कह बालि कुमारा, मम पद गहे न तोर उबारा। गोड़ ला हटा लिस। रावण खुश हो गे, गोड़ ला काबर टाल लेस किहिस। और तब अंगद जी कथे, बैठिए। गहत चरण कह बाली कुमारा, मम पद गहउ न तोर उबारा। रावण जतका बेर अंगद के पैर ल धरिस, अंगद जी कथे, मोर पैर धरे से तोर कल्याण नहीं हो सके। कोनो कोनो किहिन अंगद जी ला, तोला अतेक कुछ करे ल नहीं कहे रहिसे, ते गे ततका बेर भगवान तोला पूछे रहिसे, ते पूछेस, का करना है कहिके? नहीं। बालि तनय बुधि बल गुन धामा, लंका जाहु तात मम कामा। किहिस, करना का हे महाराज? तो बोले, काज हमार तासु हित होई, अउ रिपुसन करहु बत कही सोई। गोठे बात में काम निकाल लेना हे, ज्यादा कुछ नहीं करना हे। काज हमार, हमर काम बन जाए, अउ रावण के घला नुकसान मत होय, ओकर हित होय, ओकर कल्याण होय। त फिर सीता जी ला दांव में काबर लगाय? त किहिस, मैं रावण जउन डींग हाँकथे ना, तेकर कलई खोलना चाहत रहेंव। नहीं, रावण कथे कि मैं सीता ल पा गे हंव, सीता ल पा गे हंव, सीता ल पा गे हंव, अइसे कथे। त मैं पैर ला रोक करके देखना चाहत रहेंव कि सीता ल पा गे का। अउ यदि सीता ल पा डार रहतिस, त मोर गोड़ ला धरे बर काबर उठिस? नहीं भाई, मोर गोड़ ला उठाए बर काबर उठिस? मतलब, जाहिर हे, समाज ला स्पष्ट करके बता देना चाहत रहिस हे कि रावण भले ही डींग हाँक रहा है, लेकिन सीता जी को परिप्राप्त इसने नहीं किया है। फिर दूसरा, सीता जी ल मैं दांव में लगाए हंव, तो सीता जी किनकी शक्ति है? राम जी की शक्ति है, नहीं? और राम जी की शक्ति जब दांव पर लगी है, तो परवाह मुझे नहीं, मेरे आराध्य राम जी को होनी चाहिए। अउ जब रावण ह अंगद के पैर ला उठा करके सीता जी ला परिप्राप्त करना चाहत रहिस हे, तउन समय अंगद जी पैर ला हटा देथे, अउ ओ हटा देथे ना, ओकर बाद कथे, "इहीच बूता तोला सिखोए बर आए रहेंव।" नहीं, एकर ले पहले हनुमान जी घला इहीच तो सिखोना चाहत रहिस, लेकिन तैं नहीं माने। अब देख, अब गोड़ धरे के अब टक्कर तोर बनते हे, गोड़ धरे के टक्कर अब बनते हे, तो एक कन दिशा ल बदल ले। मोर गोड़ ल मत धर, जेकर गोड़ ल वाजिब में धरना चाही, तेकर गोड़ ल धर। राम जी के, गहसिन राम चरण सठ जाई। अरे मूर्ख, तू जाकर के राम जी का चरण क्यों नहीं पकड़ लेता, और उससे तुम्हारा कल्याण हो जाएगा। नहीं तो कपि कर हृदय विचार, यहाँ से हम शुरू कर रहे हैं। बोलत रबे, बोलत रबे, बात कहाँ कहाँ। ये कपि कर हृदय विचारे पूरा नहीं होय, नहीं। और फिर द्वितीय प्रहर में फिर इसी पंक्ति को आधार मानेंगे, आश्रय में लेकर के इस दोहे को कम से कम पूरा करेंगे। बोल दे राजा रामचंद्र की जय।